मंगळाराच्या दिसा दनपरा उपरांत चढवणे 3 वरार चरित्रेंत एक महान घडीत घडलें. कालवारीच्या दोंगरां सोरांमध्ये देवाचो पूत जेजू क्रिस्त मनशाच्या मोगा खातीर आपल्या जिवाचें बलिदान भेटयता आनी सगळ्या मनशाकुळाक गुरवशेचो संबंधान सांगता. ह्या घडीताचो उगडास काडून सोम्याचो पाशांव नियाळून आनी आमच्या जिणेक नवें प्रेरण जोडूंक तशेंच कुर्सा सावळेन गुरवशेचे पळणारी जावन फुडें वचूंक आमी ह्या चारित्रीक जाग्यार सांगाता जमल्या. जाणारी सांगतात, God had only one son who was without a sin, but never without sufferings. देवा कसलो पातकांचे कत नासलो एकलोच पूत, तो कस्तावेणे नासलो. देवा बापान आपल्या पुताक क्रिस्त दिवन मनशाची बाचावी करूंक धाडले. कारण सांग पेद्रू सांगता, तुमचे पासून पयले क्रिस्तान कश्ट सोंसल्यात, ताच्या मेटांनी तुमी चलच्याक ताणेंच तुमकां देख दिल्या. जेजूच्या कुर्साच्या कश्टा मुखार आमचे कश्ट कांयच न्हय. आज आमी ते नियाळया आनी जेजू परी आमचो पुरीस पटलून धरून देवाची खुशी पाळया, सर्गीचें सुख जोडया आनी ह्या जुबलेवाच्या वर्सा पुर्वसेचे पयणारी जावन सोंपोवंक प्रयत्न करया. प्रार्थया. मोगाळा समिया जेजू क्रिस्त मनशाकुळाचे सोडवणे खातीर बापाचे कुशेक लागून तुवें कालवरीच्या दोंगरार तुज्या जिवाचें बलिदान भेटयलें. तशेंच तुवें तुज्या पुनर्जिवनपणा वरवीं आमकां नवें जिवीत मेळाशें केलें. तुजें कश्ट मरण नियाळून आमी ह्या कुर्सावाडेचें भक्तीपण चलयता. त्या कुर्सावाडे वेळी तुजे संगी आमी मेळटां काडटना तुज्या कश्ट मरणा पुनर्जिवनपणाचो सारको अर्थ समजूंक आमकां आदार दी. कशें आमी तुजे बरी आमच्या सर्गींच्या बापाची खुशी जाणा जावन ती जिवितांत पळोवंक आमकां कृपा दी. मुरी आमचे सर्गींचे माये, जेजूच्या कुर्सावाटेर ताचे संगी आसून ताका तुवें सांगात दिलो. हे कुर्सावाटेचें भक्तीपण आमी आदारतना आनी ते जिवितांत जिवंक पळयतना आमचे संगी राव. विश्वविद्यालय येऊचे आणि काही गरजे पत्र साहित्य लोक असा तरी सुमार 3000 लोक हांगासर हजर आसा. दयेकर तुम्ही 6 तारखेक दयेकर गेटीच्या दिवशी दयेकर जाता तितल्या लोकांनी त्या वेळेक येवचें.
मुजोशीसा कोणाशेता आपला उसे पापरमी तुझी सापो आगे सुमेस्तांक बरें करीत गेल्ल्या सुमया जेजूक लोकांच्या मुखेलांतून लाभल्लें इनाम कितें मरणाचें फर्माण पिलातान काडून उरल्या जेजूक आमच्या सोडवणदाराक वंदन कर म्हणया आमी तुका नमस्कार आनी सामा देवाच्या सुवार्तेंत आमी वाचता तर क्रिस्त म्हणटा त्या जेजूक हांवें कितें करूं विचारलें पिलातान प्रधान याजकांनी आनी मातबऱ्यांनी जाप दिली ताका कुर्सार मार ताचें रगत पडो आमचेर आनी आमच्या भुरग्या बाळांचेर तितल्यार पिलातान बाराबासाक तांकां सोडून दिलो पूण जेजूक जरबान मारूंक म्हणून कुर्सार जोडच्या सिपायाच्या अधीन केलो राग द्वेष मसर मनशाक खंयच्या गतीक व्हरून पायता म्हणलें हें दृश्य आमकां शिकयता जेजूच्या रागान बरयल्लें सुदेव मुखेली जेजून केल्लें कितेंच बरें पळोवंक शकलें ना बदलाक जेजूक लगड काडची मात्र तांकां दिसली एकच वाट जिवीत दिवंक आयिल्ल्या जेजूक मनशान
मरण बसले. करूया. बरें करवेच्या जेजूच्या पाटलावदाऱ्याक अजून शिक्षा वाचून सांगची अखेर जावंक ना. देखीक आधुनीक काळार आमच्या समाजेंत जेजूच्या नांवान बरें करतना मेळच्यो दोगदवण्यो संकश्ट उणें जावंक ना. ह्या कश्टामध्येय क्रिस्तांव भावार्थ घट जाला आनी जेजूक पातयेवच्या लोकांचो संको सोडून येता. सोम्या म्हज्या कुटुंबांत वाड्यान फिरगजेन समाजान हेरांनी बरें करतना तें बरें पळोवचें मन म्हाका दी. तुमची जबाब सोम्या बरें मन म्हाका दी. हेरांनी केल्लें बरेंपण पळोवंकू आमच्या समाजाच्या फुडाऱ्यांनी करची बरीं कामां पळोवंकू पवित्र सभेंतल्या मुखेल्यांनी करची बरीं कामां पळोवंकू पवित्र सभेंतल्या कुटुंबांतल्या सांद्यांनी करची बरीं कामां पळोवंकू हेरांनी करची बरीं कामां पळोवंक इन्कार केल्ले खातीर सोम्या म्हजी काकूत कर.
जेजूच्या खांदार खुरीस दितात. जुदेव समाजेंत अपराध्या दिवची कठीण शिक्षा करची. खुर्साच्या नालिसायेचे मरण असली शिक्षा बघूंक तयार रावल्ल्या आमच्या सोडवणदाराक वंदून म्हणया आम्ही तुका नमस्कार आणि प्राणीपात करता ये सोमिया जेजू क्रिस्ता. सामातेवाच्या सुवार्तेंत आम्ही वाचता. ताच्या मुखल्यान दिंब्यांनी पडोन ताची खेळकुळां करन ते म्हणोंक लागले न मान सुदेवाच्या राया आणि ताचेर ते तिंबी उडयतले. शेकी ताच्यो केबळायो कर जाताच रक्तंबर शेलो ताणी काढलो आणि ताचें सुवस्तूर ताका न्हेसोवन ताका ते खुर्सार मारूंक व्हरून गेले. खुर्सार मरण पावसो व्यक्ती शिराक पडलेलो म्हणून जुदेवांची पातयेणी. असले शिक्षेचे की चड लजेचे आणि नालिसायेचे वजन दुसरे ना. देवनंदा उलयतल्याक मोइजेचे नियम पाळी नासलेल्याक आपुणूच राय म्हणतेल्याक खुर्साचे मरण फावो ती शिक्षा हे जुदेवांचे विखाळ चिंतप. आमच्या सोमियान अकमानाचो सोलवणेचो अपराध्याचो खुरीस वेंगलो आणि आपल्या मोड नापुना जिवनपणा वरवीं खुरीस जैताचो आणि देवाच्या बेसावाचो निशाणी केलो. मौन सांबाळया आणि नियाळ करिया. जेजून आपल्या खांदार खुरीस घेतलेले हे घडीत आमकां व्हड संदेश दिता. जिवितांतल्या कश्टांचे खुरीस हांवें वोवंक जाय ते सुकोवन घेवंक उबळावचे न्ही. सांगातच हेरांच्या खांदार खुरीस दिवंक वेचे न्ही. निरपराध्याक अपराधी करचे न्ही. तुमचे पासत पयले क्रिस्तान कश्ट सोंसल्यात ताच्या मेटांनी तुमी चलच्याक ताणेंच तुमकां देख दिल्या म्हणली सा पेद्रूची उतरां. आमचे कश्ट दूख अकमान सोसूंक आमकां प्रेरण जावं. तुमची जाप जेजू सोसूंक म्हाका बळ दी. हेरांनी दिवची निंदेची उतरां जेजू सोसूंक म्हाका बळ दी. ताणी करची अपमान हाडची खामां जेजू सोसूंक म्हाका बळ दी. ताणी दिवचो खुरीस जेजू सोसूंक म्हाका बळ दी. म्हजें नांव पाड करचे खातीर तांचे सादान जेजू सोसूंक म्हाका बळ दी. आमचे जिणयेंतले कश्ट सोंसणीकायेन सोसूंक इन्कार केल्ले खातीर सोमिया काकूळट आमची कर.
तिसऱ्याचे जावन जेजू पयले फावटी क्रुसाखाना व्हरता. मनशांनी दिल्लो गुरीस जेजू कितें करता? ताका जल्मेक शेवटिता. क्रुसा पोंदा पडलेल्या आमच्या सोन्याक वंदन म्हणया. आम्ही तुका नमस्कार आणि धन्यवाद करता. सोनिया जेजू क्रिस्ता लोक सुवार्थेदार आमकां सांगता आपली वाट धरून जेजू आणि ताचे धर्मदूत बुकां घेताना तिसरो एकलो म्हणालो, सायबा हांव तुजो पाटलाव करता, पूण पयलें वचून म्हज्या घरच्यांक हांव आदेश म्हणून येता. जेजून ताका सांगलें, नांगराक हात घेवन फाटी पडटलो देवाच्या राजाक योग्य न्हय. नियाळ जेरबंदाच्या मारांनी सुदैवाच्या मुखेल्यांच्या कपडांनी पगारांचे निसलो जेजू क्रुसा पोंदा पडता. कुरेस वोवून चलचे तितले मोळ ताका ना, पूण तो थंयच रावंक ना. तो उठलो आनी चलोंक लागलो. क्रुसा पोंदा पडलेलो जेजू पडचे मनशा सैम, पूण उठोन चलचे दैवीक सैम. पडतना निराशी जायनाय. म्हाका नव्या बरवशान आनी फाटल्यान उठोन चलोंक जाय म्हूण आमकां शिकयता. थोडो वेळ मौन सांबाळया. पडलेलो जेजू एकसुरो आनी असहाय्य, पूण तो उठता आनी दैरान क्रुसाच्या पैणान फुडें चमकता. म्हणटाच आमचे ग्रस्तच वर्ते म्हूण लेगून आमच्याच संवसारांत उरान आसता दैरान फुडें वचोंक जेजू आमकां न म्हणून जाता, तशेंच आमकां आपोवणें दिता. तिणींतल्या विविध क्रुसा पोंदा पडटना निराशे जायनासता, कंगाल पावनासता नव्या बरवशान उठोन चलोंक करपा मागता. तुमची जबाब सुम्या बरवशान उठोन चलोंक म्हाका कृपा दी. रिणाच्या वजा पोंदा पडटना वायट वयाचे मुठीत अडचतना दुसऱ्याने म्हाका वायट करूंक पास मांडटना दादल्या स्त्रिये मध्ये दुबाव जातना पिडा दूख निरुद्योग म्हणल्या क्रुसा पोंदा पडटना सबार पोवटी हांव पडटना असतना निराशे जाल्ल्याक सुम्या तुजी नमस्कार. तुमचे
कोता बरी हांव जावंक पावला परत तुजे सरशी आयला बापा ह्या कुर्सा पयना बरोवसो म्हजो जीव वाड करूं तुजेर बरोवसो दवरून आयला बापा म्हाका तुजे आशिर्वाद दी म्हज्या कुटुंबाक तुजे आशिर्वाद दी म्हज्या समाजेन तुजे आशिर्वाद दी म्हज्या भावा भयणींक तुजे आशिर्वाद दी दाविदाच्या पुता म्हजी काकूट कर दाविदाच्या पुता म्हजी काकूट कर दाविदाच्या पुता म्हजी काकूट कर गावया गीत हांव आयलां तुजेशी बापा म्हज्या काळीज उगडा तुका तुमची जावा सोम्या मुजी काकुळकर तुझी खुशी पाळूंक तिरस्कार केल्या खातीर मागण्या जिवितांत तिरासान सांबाळल्या खातीर भावांक सांबाळूंक हांव फाटीं सरल्या खातीर बरोवसो जिवार करून तुज्या उतराक येवंक हांव फाटीं सरल्या खातीर तेन्नाचो मोग करच्याक चुकोवन पडल्या खातीर देवाच्या प्रकृतीच्या बोगस मोगामुळे गीत आमी आतां गावया.
आपले दुखेस्त मायेक पळयता जेजून आपले जिणेच्या कष्टा वेळार चड बुजवण मेळिल्ली कोणाकडून आपलेच मोगान आवयताव आपल्या आवयतावन बुजवण जोडून आसता जेजूक वंदून म्हणया आमी तुका नमस्कार प्रणिपात करता सोनिया जेजू क्रिस्ता सांदूक सुवातेकार आमकां सांगता मोरी आनी झुजे आपल्या पुताचे जेजूकान प्राण पेटोवंक वयल्या वेळार सिरिया उलोवन ताका आशिर्वाद दिलो आनी मोरी एक काणवडे पळय देवान या बाळाक मनशाय तिरस्कार करचो एक गुरूत्व कसो तेंका आनी तूं एक धाडीचे चालवानी बरी तुझे काळीज पावसी रे दुकानीची वार्ता आवाजवर 2 ओळी 3 आणि 4 पाऊण 3 आणि 5 मी आई कालवानीचे वाटेन निष्ठुर लोकांना कृष्णाचे महत्व म्हणून बेटा जेजू ताची मोकाळ आवय भेटता रडते व्यक्ती सांगत रडतेच चढ दुसरवान आणि सांगा गुरुची वाट मन येवा एक आपल्या पुत्राची स्थिती पळवून कितें भोगले ना कळली दूक एक गाडीचे चालू आहे बरी कितें गाडीचे पक्षी बरी झाले असते म्हणून ती एक जुने स्त्री आज सांगाव्या ती या स्त्री जेजू आणि बोली दोघांनी पाहून पडली देवाची खुशी जाव म्हणाली पाहून पडली मागली पळवूनची आवडी बाबुली भूमी आणली एक आवडी होता पुन्हा पुत्राचे वाईट झालेली आमचा राघव घ्यायला जेवून तुला कोणालाही सांगते म्हणून कळना संसारातले आधी लागून वाफेराशिया वाफेर कारणाक लागून कसं त्याला करून टाकलं पूर्ण तो होयो तू माझा असल्या संदर्भाने देवाची खुशी पाहून देवाचा जागतिक निजाण असतात असल्या संदर्भाने मुलीची देख घेऊन दैनावरून असं कोणाचा आपल्या पुत्राच्या कष्टा वेळार देवाला इसर लागेवरून मागून निवडली वडील आणि आपल्या गुरुकाचे बोले बुद्धी खातीर निष्फळपणे मागून जाणे मुश्किल आहे तुमची भाऊ तुझ्या लगी परतावून ये सोनिया आमच्या गुरुकाचे बोले चाली खातीर आमच्या कुटुंबाच्या सगळ्यांचा बोले उदार खातीर वाईट सवय घालून ताका सुटका भेटचे खातीर कष्ट दिवपाक तुझी खुशी पाळीना तुझ्या खातीर सोनिया पुढे नाचक जाल्ल्या जेजूक देवाच्या पुताक कोणे कुडी कुमो केली सिरेन गांवच्या सीमावर
Simão Sagata Sumkoja Jesuku Pandumonia आम्ही दोघा नमस्कार आणि प्रणिपात करता सोनिया जेजू ख्रिस्ता लोक सुवातेगान हे विषयी कितें सांगता ते आयकुया जेजू घेवन येता आसतना सिरेन गांवचो सिमोन नांवाचो नाडा गेल्लो ते वाटेन फाटी येतलो तो तांकां मेळ्ळो ताका ताणी धरलो आनी जेजू फाटल्यान पुरीस घेवन वचून ताच्या कानार दिलो नियाळ कस्टोच्या लोकांची विनवण पावलो जेजू आतां एक सुरो कस खाता रडतल्यांची दुकां ताणें पसरलीं कुरड्यांक केप्प्यांक मोन्यांक आंगळ्या पांगळ्यांक ताणें सुडकां दिल्ली कस्टतल्यांक वोवयतल्यांक आपणासरशीं ताणें आपयल्लें आनी विशव दिता म्हणून घसायल्लें हेरांच्या कुंके गेल्ल्या जेजूक सिरेन गांवच्या सिमावन जडायेचो पुरीस भोंवंक कुमक दिली रडतल्या एकसुऱ्या निराधारी आर्थिक अडचणेंत सांपडलेल्यांक कुंकेचो हात दिवंक जेजू म्हाका उलो दिता म्हणून म्हणी नियाळ कश्टान असलेल्या पुरीस वयतल्या आमच्या पेऱ्याक पडोवन आमचे दीस बुडावंक आमी पयले आसता शिवाय तसल्यांक आदार दिवंक आंग काडटा पेऱ्याच्या कश्टान वांटो घेतल्यार तांच्या गरजांनी पावल्यार आमचे वाटेर त्रास येतीत म्हणून आमी फाटीं सरचे आसा हेरांच्या कुंकेक घेवन हांव तुज्या कुंकेक देव हेरांक धाडटलो म्हणून सिमोन सांगाता चलचो जेजू की तुका भाग्या तुमची सभा सोम्या तांकां सांगात दिवंक गोड दी भावा भयणीक आस्पत्रेन बिलफाय करूंक जाय नसल्याक भुरग्यांच्या शिकपाक आदार नासल्ल्यांक एकशेपणांक आनी कळोवपाच्या अनुकारांक आसलेल्यांक घरांची दुकां पुसून घडय केल्ल्याक सोम्या म्हजी काकूट कर
Lembratineiem Cepulina. 1. Jesuच्या विसावंत ताने स्त्रियांक दादल्या समान जावन फुलयतले. 2. आमच्या वेळेप्रमाणे स्त्री जेजूचे गुण घालता. म्हणजे मनात बरयले लोकांमध्ये बसता. आमच्या सोयीदाराची धर्म चिंतनाधिकार ताने मोठे आशीर्वाद दिले. मौन समाज आमचे समाजाचे सवार आसरे विविध आस्पत्र्यो आसात. थंयसर आसच्या जेजूचे मोठेपण दिसते दादले आनी स्त्रियो सवार. प्रत्येक जाव वेगवेगळ्या धार्मीक बोली, नक्षा, अवकारी, विधवी, साजरीची स्त्रियांक स्त्रियांक मान आनी गौरव दिल्या जेजूकडून स्त्रियांक मान दिवंक शिकला आनी जेजूच्या ल्हान भावा भयणीची मोठेपण दिसची वेवस्था जमना. आमच्या भावारी असलेल्या भावा भयणीक गौरव दिवंक नर्तकी समाया. तुमची गौरव जेजू म्हाका गौरव दिवंक शिकय. म्हज्या आवडीचें बापायक
कवटी म्हणजे तारून फुटला एक रात आणि एक दीस दर्याच्या उत्साहात हांव उरला जायत्या म्हज्या पयणांनी म्हजे घर आयिल्ले आपाय कितले म्हूण सांगचे मेळिल्ल्या मारांच्या दगदगीच्या आणि नालिसायेच्या उतरांचो विवाद सुवातेदारांतल्या दवड पळयना पुलिसांनी प्रवाद्या मरीपाट आनी तेचे दोस्त समजता हांवें म्हजें तोंड पाका कशें घट केलां हांव लज्जेक पडचो ना म्हूण हांव जाणा रस्ता वयर कश येतना जेजू ते नाका म्हूण धांवलो ना बगार ते ताणें स्वीकार केलो एक दीस म्हणून सांबाळ्ळें वेगवेगळ्या संदर्भांनी मनीस पडटा आपल्या पत्नी भुरगीं विराची भुरगीं पडलेल्या तरी उदक मोन दाखय नासतली वा उदके नाका म्हूण चिंती जायतीं आसात आमी पडलेले तरी सुराळ नासतना सुन्याची भेट घेवन पडलेल्या तरी जावन आमच्या जिविताच्या शेवटाची वचपी वचूंक आसा तें आमी विसरचें न्हय आमच्या जिवितांत पडलेल्या वेळार सुन्यांचेर पातयेन दवरून उठोन उठपाक लागता तुमची दवा तुजेर हांव पातयेता हे सुन्या तुजें काम व्यापार चलोवणी येतना आमच्या घरांत येतना कामां अत्यार पावतना रेवडून खंयच्या कुशीन गुंतून समजनासल्या वेळार उत्साह वाटतल्या जेजू कश्टा नश्टांनी तुजे कशी हांव येनासल्या सुन्या म्हजी तुमचे पासून आणि तुमच्या भुरग्या बाळा पासून रडा सुवार्थ करच्या कामात जेजूक आणि ताच्या शिष्यांक आपल्या दुःख वगतान गरजो सुद्धा आसूच्यो समाज प्रिय आसूच्यो ही तांच्या मोगाचो मिस्त्रीक आनी तुमी अपमानाच्यो मोल मोडचे कशें देखेली पूण ह्या कोणा खातीर ती रडली ताचे जावन तांणी कुसवण सोडली मौन सकयल्या वचे वया म्हणटा सा पावली दुसऱ्याच्या कश्टान कुसयतना आमीच कुसवण सोडटा आज सबार जण आपणाचे दीस पडते गजाल रितीचे पुलीस घेवन कुसवणा कश्टीच्या सबारा कुसयतात आज जेजू क्रिस्ताचे यासात हे मिशनरी समाजसेवा एकशिण्याचे
कष्टाचऱ्यांचे अस्कर्त्यांचे भुजाव म्हणटात सोनियाच्या नांवान तांचे काम करून तांच्या सुपुत्रांनी हेरां समाधान करच्या मुखेल्यांक आमी बरें मानले ज्ञानाऱ्या आनी चुकोवन पडलेल्यांक काण वळायला लागून सच्चा सोनेस तिजासाकाक आनी सेवकाक सांबाळ म्हणटार तुया तुमची सवा सोनिया तांकां सांबाळ तुझ्या नांवान लोकांची सेवा करता ह्या सारकां सोनिया तांकां सांबाळ तुझो उतार भयणान तो पडच्याक सोनिया तांकां सांबाळ तुमच्या लक्ष्यांक आदार जावच्याक सोनिया तांकां सांबाळ रडटल्यांची दुखां पुसून तांकां बुजोवच्याक सोनिया तांकां सांबाळ समर्पीत जिवी जियोवन साक्ष दिवच्याक सोनिया तांकां सांबाळ तुझ्या सेवकांक हवो तो मान दिनासल्याक सोनिया तांकां सांबाळ
होता शिपायांनी जेजूक कुर्सार मारल्या उपरांत ताची आंगवस्त्रांक आण दिली आनी तांचे शाल नाके करून एकल्यान एक वांटो घेतलो ताचो तकलो वयर सकल शिवण आसतना एक सारको विणलो देखून तो घेवन ते म्हणाले हो आमी पिळचो नाका पूण सोटी घालून तो कोणाक येता म्हणून पळोवया जेजू विणे करताच आपूण हांगा पीक जाता म्हणलें तूं चिंता करून तुजें म्हणलें वयर सावन सकल पर्यंत एक सारको विणलो ताचो तकलो कोणाचो म्हूण करून घेवची तान आनी आपलेज ह्या बारकी मनशाची हाय मनशा तूं चुकीचो विंगो जेजूक विंगो करूंक वायट करनाय तूं ह्या तुज्या मुखार करने वरवीं तूं कितलो विंगो म्हणून सर्वांक दाखयताय तुज्यो खोट्यो आलोचण्यो घालून काडीच तूं कोण म्हणून संवसाराक खर्च करतात एक घडी भर मौन सांबाळ्या पवित्र आत्म्याची मंदिरा तुम्ही तुमचा पवित्र पुस्तक असल्या मंदिराक म्हणजे जेजूच्या भाव भयणीक कोपरो करून तांच्या मुखाराक करी कुसोवंक प्रयत्न करचे उणे मात बाळकांनी कोपरो करून संवसारा मुखार विणके करून बेसाडचे जेजूच्या फळाच्या लोकांसाठी उणे जावंक नात हेरांक आत्मान करचे सत्य साधन मुझे दिंगे म्हणून दाखयता ह्या विशीं गरजे आय्यो पडी काडून तांचे नांवमान करच्या कामाक करच्याकी तांचे विशीं बरें उलोवन म्हजे विचार आनी तरेचें जिवन वर्तन करचें कितलें बरें तुमची जावा कर सोनिया म्हाका शिकय ह्यांच्या व्यक्तित्वाक मान दिवंक ह्यांचो वायट उपयोग करून अपप्रचार करिनासतना रावूंक हेरांनी केल्लें बरें करून फळ काडूंक हेरांचो गरजे वयलो कोपरो उलोवचें बंद करूंक हेरांच्या वैयक्तीक जिणेक स्वार्थ आनी मत्रान धरून हांवें दूख आयिल्ल्याक सोनिया म्हजी काकूळ कर जेजूच्या रक्तान काडिल्लो जुदेव केल्यांची निमाणी आशा कितें जेजूक कुस्सार मारची देखून हाका दोगां सोरामध्ये अप्रती जावन केलो ह्या कुस्सार जावन व्हडलें सासणीची कुस्सार मारूक आपले हात पाय आनी कूड ओपून दिल्ल्या जेजूक वंदन म्हणया
आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता सोम्या जेसू ख्रिस्ता जेजूच्या कुर्साची रमण्याची उपरांत गोलगोथा नावाच्या सुवातेर जेजू हात लायले उपरांत आनी ताका कुर्सार सोडलो जेजू सांगता दोगांक सोडांक आणि एक द्यायचं जाता वाटेर गेले निंदा तो आपल्यामध्ये आयलो आणि ताचेच परिचय प्रधान याजकांक फारिसेवांक पिलाताक आनी हेरांक जेजूची खरी वळख जाली जेजून ती वळख दिली तरी ताणें ताचे दोळे धांपले आनी खालो निरपराधी तरी दोघा अपराधी आणि सोडामध्ये जेजू किळावन ताकाय अपराधी आणि चोर केले नियमशास्त्र शिकयतल्यांक आणि ते आसा तशें पाळटल्यांक पवित्र पुस्तक वाचतल्यांक कितें सत नीत न्याय म्हणल्याची विसर velha culturante, velha culturante, आता जिवितांत काही मोमेंट्स बरें केल्ल्या पुरीस वायट केल्ल्या पुरस्कार पण कसं केल्यान सुटका सुशेग दिवचेच आमच्या उतरां करण्यान वेल्याक पुरसाय नासतना बादशाही दिवंक वायटाकी बरेच पाटी दिवंक आमकां क्रिस्ती सॉल्व जुदेवांच्या मुखेल्या बरी बरेपणाक दोळे दांबून ते कुर्सांच्या बदलाक ते पळोवन परगट करया तो आमकां वाळटेली सात्सीक सोम्या हांव निश्चय कठीण म्हण आसो आनी धर्म काळजाचो जावचो ना म्हणून तुजी सोम्या सदांच वळख करतलो म्हणून म्हाका बरें केल्ल्याक उपकारी मोग दाखयतलो म्हणून तुज्या ल्हाना भावा भयणीक आदार जातलो म्हणून गर्वा अहंकारा तुझी वळख करून सुख दिल्याक सोम्या म्हजी Para a expressão Jesus, o sábio branco. Jesus Cristo हमने मनु संपूर्ण जानो कई सरिफर कर जाए कुर्सार प्राण कर तापर्यांत कुर्सार मुन करोनो मुझे आप या खातिर मन पावल्या जेजू क्रिस्ता दुनिया आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करतो सोम्या जेजू क्रिस्ता सुवातेगार सामार्थ जेजूच्या मरणाचे एक अशें जिवालिका सुमार 2 पार जाताना सगळे पृथ्वीचेर काळोख पडलो आणि 3 वरां पर्यंत उरलो वरां 3 जाताना जेजून व्हडल्या काळ्यान धाप मारून प्राण गेलो
तेव्हा देवाला सोपडलो वयर जावन सुका पर्यंत पिडून 2 फाळे जालो आनी कुर्सा मुखार उबो आसलेलो शतापती जेजुने रीत पळयलो नालो हो मनीस न्ही जावन देवा सोपलो म्हाका सुवातेर चोंगलो सगळे राष्ट्र नास जावच्या बदलाक एकल्यान मोठें बरें म्हूण वतमळू वाचलेलें खंय आसा पूण एका मनशाचें हें मोल सगळे जुदेव राष्ट्र मात्र न्हय सगळो संवसार बचाव करूंक सगळें जैतान मरणाक गिळून सोडलें अशें जेजू क्रिस्ताच्या भगवंत आनी कुर्साच्या मरणा वरवीं तांणी सगळो संवसार सवयलो मानिसायचो क्रिस्त मानाचो संकेत जालो सलवानाचो क्रिस्त जैताचो मुकुट जालो मरणाचो क्रिस्त जिवंतपणाची वाट जालो जेजू क्रिस्ताच्या कुर्साच्या नावान अपमान कष्ट दुःख आनी विमान रगत वरयल्ली ताची भाव भयण आज मातीर जावन परजळटात तातल्याक सा सेबेस्तियांव सा लोरेस सा पोलिकार्प सा मारिया गोरेtti भगवंतु देव सहाय वरी संख्या कंदमाल जावचे सवार मागतील म्हणजे बसवत आत्मान जर तुम्ही गोकुंक मेळत जाल्यार तुम्ही कितली भागी म्हणलो सोडी ताचे खातीर निस्वार्थी आनी समर्पित जिणेची उलो दिता तुमची सभा सोम्या तुझ्या कुर्साक पडलून दवरना दंत देसाई सरताना मरणाचे ध्येय दिसताना तुका साक्ष लावून अवकाश मेळटाना म्हज्या कुटुंबाचे वावर जाग्याचे समस्ये सरताना नगरचेंत वाड्यांत तुजे खातीर वावुरताना वायट आयकूंक मेळटाना उत्साह हांवें सुखारी मागलेल्याक सोम्या म्हजी काकूट करे आता क्रिस्तावरी देवाची दाखोवन कोर्टेर पिरगेदीच्या प्रतिनिधितावन जर तुमकां बसोंक जाय ह्या कार्पेटी वयर तुमी बसयेत फाटल्यान कद्यांनी दवरल्यान पिडेस्त आनी प्रायवंता खातीर मात्र देखून कोणी तरणाटी आसत जाल्यार दया करून ह्या कार्पेटी वयर बसा आतां कांतारां आमी म्हणटले
Sådana expressar
Anche
कशी प्रतिक्रिया कशी करून जाणून जेजूचे मन आनी कृपेचे गीत सांगता मन सस्नाचे जिणेचे दार हे बरी आतां निभांग नासलो सस्ना निवास आमकां सरदार आया जाता देखून क्रिस्ताचे मन पावतात ती सुवात क्रिस्त आसतना आमकांय एक दीस बरोवन आसतले त्या मनपाक सरकार लिवंगू गरजेची तयारी करली आमच्या कुटुंबांत वाड्यांत पिरपेजेंत मरण येताना बरोवशीच्या दोळ्यांनी पळोवंक बाबा तसो आदार मागली तुमची जबाब सोनिया आमकां सरकार भरून वावय या संसारी भाग्यवंत जीवन तुझे भक्ती जीवन बरे कर्म वाईट सांडून सस्नाच्या जिणेचो भरवसो होऊन गेल्याक सोनिया तुझ्या करता आसतली दयेकरन जी कोण बसता राहिल्यांत तांणी फाटी इगर्जेच्या वाठाराक वयची गरज ना हांगासरच जेवणाच्या काउंटराच्या देगेंतल्यान आसच्या वाटेंतल्यान तुमी जर तर भायर गेल्यात तर थंयसर तुमकां तुमची बसता मेळटली तेच परी थोड्यांक आमी हांगासर प्रायमता गणपती दिसता अपूर्व थोडा भक्तीपणान तुम्ही या भगवंत कुर्सावटेच्या भक्तीपणान वांटो घेतला आणि उपरांतलो वांटो ही भक्तीपणान आमी वांटो घेवया आणि हे कुर्सावटेचे भक्तीपण आमी यशस्वी करूया आमी परवा शुक्रारा 18 तारीखेर एका वरांत हांव आयच्या या कुर्सावटेचे महाप्रसाद आसतले तेच परी म्हाका हांगासर आमी आमच्या भक्तिकांकडे बसांची मंडावळ केल्या हांगासर जोकट्टे बैकंपाडी सुरतकराक एक बस आसतले तुमच्या गमनाक जोकट्टे बैकंपाडी सुरतकराक KA19 ADWA 2519 पचपे सुंकादकट्टे गुरपूर कळीकंबा थंयसर ह्या बसाचे सिब्बंदी आसतले जर तुमकां घुसपट आसा तर थंयसर तांचे कडेन विचारचे आणि हे तुमी बस धरवेसा तशेंच हांगासर व्हडा संख्येन बचपे तावन वारडसे हांगासर पांय वटेन आयिल्ले आसात तांकांय बचपे चेक पोस्टार म्हणसर आमी बसांची व्यवस्था केल्या मुखार सनोसंदी दोनूच लायन देखून सगळ्यांक जेवण मेळटा आज वेळार जाला